इब्रत ग्रुप ऑफ पब्लिकेशन इब्रत इबरत टेलीविज़न नेटवर्क जे सरवाण काज़ी अस आबिद जे सॾे ऐं सिंधी मीडिआ जे सॾे हैदराबाद में बि सिंध जो सकाफ़ती क़ौमी ईद वारो ॾिहाड़ो भरपूर नमूने सां मल्हायो वियो सकाफ़ती क़ौमी ईद ते सिंधु मुरकी पई हैदराबाद बि मुरकी पई जर जंगमी जीए सिंध जीए सिंध वारा जीअनि सिंधी टोपी अजरक वारा जीअन जीए लतीफ़ मुंह लतीफ़ मारूअड़ा सांगीअ सु माण्हू ॿिया बि हज़ार सिंधी माण्हू पंद्रहं लखनि में समेत ॿियनि सिंधी गीतनि जी गुंजार अजरक टोपी पटका पाए सिंध जा सुहिणा माण्हू रोडनि रस्तनि ते निकिरी आया सिंध जे सकाफ़ती सूंह निकिरी पई इन सिलसिले में है, हैदराबाद शहर जा समूरा रोड रस्ता ऐं घर घिटियूं सकाफ़ती ईद ते झरकी पियूं हज़ारे माण्हू सिंधी टोपी अजरक पटका ऐं क़ौमी लिबास पहिरें रोडनि ते निकिरी आया मुख्य तक़रीब हैदराबाद प्रेस क्लब साम्हूं थी जिथे पाकिस्तान डिफेंस पीस मूवमेंट पारां चेयरमैन शकील गोरी ॿियनि जे अॻुवाणीअ में रैली कढी वई जॾहिं त शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां निकितल सियासी समाजी इल्मी अदबी ऐं सकाफ़ती तनज़ीमुनि जूं रैलियूं प्रेस क्लब हैदराबाद साम्हूं पहुतियूं जिथे नामियारनि रागनि क़ौमी गीत पेश करे माण्हुनि खे झुमरियूं हणाए छॾियूं इन मौके ते मुख़्तलिफ़ तनज़ीमुनि जे अगवाननि ऐं शहरनि ॻाल्हाईंदे चयो त सिंध हज़ारे सालनि जी सरज़मीन रहंदी अचे पई हिन धरतीअ जो असुलु तशख़स अमुन ऐं सलामती आहे सिंधु क़दीम आगाटे ज़माने खां हिकु ज़रेज़ ख़ितो रहियो आहे हिन धरतीअ जे माण्हुनि खे

हर سال डिसंबर में मल्हायो वेंदो आहे सॼी सिंध झरकी पई आहे सिंध शाह सचल सामी सुफ़ी शाह इनायत शहीद जी धरती आहे सिंधु ससी मारी सोणीअ जी धरती आहे सिंध माई कलाचीअ जे माघ जे मोर ॾे बीर भर जी धरती आहे सिंध जा तारीख़ी माग मकान अॼु बि सिंधियुनि जे जी शाहूकार तारीख़ तहज़ीब ऐं तमदने सकाफ़त ॿोलीअ जा ओञाण आहिनि ग़ुलाम हुसैन ख़ासिरी इबरत न्यूज़ हैदराबाद